देखो, गांव रे मों यदि कोई भी छोटो मोटो कारोबार थे हरू करो, तो सबऊं कम ब्याज रे मों लोन कियूं मिली, जको मैं बता दूं। केसीसी, जके रो ब्याज 4 परसेंटेज, 6 परसेंटेज है। हमें थे इण केसीसी ऊं पइया काई करो? कोई भी केसीसी ऊं पइया लिया, उठाया, ट्रैक्टर ले लियो, डाउन पेमेंट ट्रैक्टर में भरपो, ट्रैक्टर ले लियो। हमें थारे वो खाली थोरो खोरो खेत खड़े, कठी दूज ठोड़ यूज नी हुयो, पाछो ट्रैप रे मों थे फंस गया। हमें थाने जको केसीसी रुपयो आवे, ने तो दूज ठोड़ कठी खर्च नी करनो चाहिए। कोई भी धंधो थे शुरुआत करो, तो उण में ले लो। देखो, गवर्नमेंट कह रही है, यदि 365 दिन रे मों, यदि 11 महीना रे मों केसीसी रो पेमेंट एकर जमा करान थे पाछो उठाओ, तो वो जको 7 परसेंटेज ब्याज लागे, वो 3 परसेंटेज माफ हो जावे। जण थाने कितो लागो? 4 परसेंटेज ब्याज। कितो फायदो हुयो? 3 परसेंटेज। नी जणो बिजनेस लोन या होम लोन एड़ो लेवण चाहो तो 11-12 परसेंटेज, 14 परसेंटेज ताई लागे आपरे। जण कितो नुकसान हुयो? एक तो बहुत ज्यादा प्रॉफिट हुवे। तो आगू थाने काई करणो है? कोई भी छोटो मोटो बिजनेस में हाथ घालो, तो केसीसी छोटो अमाउंट ले लो, 3-4 लाख, 5 लाख तो केसीसी मिल जाई। हमें 5 लाख रुपया मिल को छोटो कोई धंधो हरू करियो थे, तो आराम उण धंधे ने आप मतलब 2x, 3x तो ले जा सको आराम, मतलब दो गुणा, तीन गुणा तो करा सको उणने। लेकिन उणरो प्रैक्टिकल और प्रोसेस काई हुई? उणरो प्रोसेस ओ है कि धंधे में जका पइया जरूरत रहे, जैसे कोई भी स्टोर खोलियो थे, तो उण स्टोर रो स्टॉक सामान मंगा लो, जको थारे ज्यादा बिक्री होए, या फिर कोई धंधो नयो हरू कर रिया हो, तो उणने रॉ मटेरियल काई है, वो थे मंगा दो। उण धंधे रिलेटेड यदि थाने की समझ में नी आवे, तो एआई टूल घणा ही है। धंधे रे बारे में मने काई मंगावणो चाहिए, केसीसी उठान, थे उणने पूछो, तो वो थाने रोड मैप बता दे। जके में सबऊं टॉप जको एआई टूल है, जको है चैटजीपीटी और क्लॉड। ए एआई टूल ने यूज कर सको, भले भी एआई टूल है, जको है जेमिनी है या फिर परप्लेक्सिटी है, इयों ने यूज कर परो थे थोरे धंधे ने स्टेबल कर सको, इण पइया ने किकर यूज करनो है, चारों ने पूछ सको, चारों में सबऊं टॉप कियो बताई, उण थे लागू कर दो आपरे धंधे में। तो कितो प्रॉफिटेबल हुयो? हमें 3-4 लाख या 5 लाख रुपया मिलिया, थे धंधे में घालियो, तो थे एक साल बाद में डबल भी कर सको। 11 महीना जक दिन भरणी टेम है, उण दिन थे पूरो पूरो वो भर सको। जणो फायदो हुयो कि नी हुयो? हुयो फायदो, लेकिन थे फायदो करणो भी नी चाहो भाई। जका नी करणो चाहो, बे भुगते ही है। केसीसी रुपया पड़िया है, के 10-10 साल भरिया कोनी, अड़ी के गवर्नमेंट फ्री कर दे। केसीसी रो टाइमली पइया नी भरिया तो सिबिल स्कोर डाउन हो जावे, आपने लोन भी नी मिले। तो एड़ो क्यों करणो? ओ खातो खराब करो, आपरी लाइफ तो करे ज करे, घर आळो रो भलो है। क्योंकि पापा मान लो जो केसीसी उठाई तो कणी गवा दे दी तो उणी भल खराब हो गयो। तो एड़ो नी करणो है। हमें यदि केसीसी उठाओ तो घालो धंधे में। कोई भी छोटो धंधो है, मैं तो कोई जैसे ट्रैक्टर लेण आ गया, ट्रैक्टर है तो और खड़ा ही करो, उण हाथे ट्रैक्टर ऊं बड़ो रोजगार थे काई दे सको दूजे ने, या दूजे ने काई फायदो पहुंचा सको, किराए में दे सको, तो ऐसी चीजों करो ताकि थाने ज्यादा से ज्यादा फायदो होवे। तो केसीसी रो एक्चुअली यूज आपने लेणो चाहिए, एंड आपरो कोई भी धंधो होवे, एंड थाने लागे यार मने ओ धंधो है, मने इणमें गाइडेंस चाहिए, तो मारो एक ग्रुप है, जके ग्रुप में आप जुड़ जाओ, जको ग्रुप री लिंक है जकी इंस्टाग्राम बायो में देवड़ी है। इण ग्रुप में मैं आपरे जो का क्वेश्चन है, इणरो मैं फॉर्म दे दूं, उण फॉर्म में आपरे जितना भी क्वेश्चन है उणरा आंसर दे सको। बाकी ओ वीडियो बढ़िया लागो है तो बिजनेस रिलेटेड कोई भी बंदो होवे या करणो चाहे, उणने वीडियो शेयर कर दीजिए। Thank you.